ॐ शङ्कर श्रीधर श्रीद श्रीकर श्रीदबान्धवः श्रीवत्सकौसुभधर श्रीनाथाङ्गपरिष्कृतः शशाङ्कशेखर श्यामशूलीशङ्खधर शिवः शुचिकर श्रीमान् शरणागतपालकः सवर्ग सर्वभृत् सर्वेश सर्वशक्तिमान् सर्वाधर सर्वसार सर्वात्मा सर्वभावनः सर्वानन्द सर्वरूप सारङ्ग सर्वकारणः जगद्धाता जगद्भर्ता जगज्ज्येष्ठो जनार्दनः जगत्प्राणो जगद्भाव्यो जगज्ज्योति जगन्मयः नारायणो नराधीशो निवृत्तात्मा निगूढगः नन्दीशो नन्दतनयो नाकेशो नरकान्तकः राजप्रदो रामभद्रो राम्यो रामो रणाग्रणी राजराजाचिदपदो रावणारीरणोधता वैकुण्ठवासी विश्वात्मा विश्वभावनः विश्वनाथो विश्वधामा विश्वसृक् विश्वपालकः सर्वपापहरं पुण्यं सर्वरोगैकभेषजं सर्वसम्पत्करं नृणां सर्वाभीष्टप्रदायकं पठतां शृणतां नित्यं भक्तियुक्तेन चेतसा समस्तरोगशमनं दुःखदारिद्र्यनाशनम्